तो मैडम के होत रहिस इंतजार, अब पहुंच गे कॉलेज। कैसे लेट कर दिए? बस ला तो हो गए। जाबो? अपन हिसाब से जाओ। चलो, तो जैसे मैं वीडियो चालू करूँ, मोर पता नहीं रहिस मैडम बहुत दिखे, और जैसे चालू करूँ तो दे दीजिए। चलो, हाँ, चलो। अब देखा तो पसीना पसीना। जाबो? गरीब। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मैडम के बिहनिया बिहनिया कॉलेज रहिस, तइसे लागथे आज जल्दी आ गे। अब पूरा बात ला मैडम ह बताही, काबर कि 10 बजे तो कॉलेज गेन हमन ह, लेकिन एक एक घंटा में छुट्टी हो गे, मोर समझ नहीं आइस आज। कैसे हो गया आज? होइस का हे, खतरा वाला ये होइस ना मोल मोरा। मतलब मोबाइल नहीं देख पाऊँ सुबह सुबह जल्दी जल्दी में, और मोबाइल में नोटिफिकेशन दे रहिस हवे कि कल से सुबह स्कूल लगही 3 दिन ले इसे, यानी अच्छा। गुरुवार, शुक्रवार और शनिवार के सुबह स्कूल लगही 8:30 बजे से 12 बजे तक इसे कहिके। अब मैं हा गे हूँ दादा, देखथों ताला लगे हे। मतलब पढ़ाथे तो ताला लगा दे रहिथे बाहर पाला। तब मैं सोच में पड़ गे हूँ कैसे ताला लग गे इसे कहिके। तहन पता चलिस जाए के बाद कि आज तो सुबह स्कूल हे, ते कैसे अतने बेर आधा से। तब मैडम के क्लास चलत रहिस हे, प्रिंसिपल मैडम के। लेकिन मैं हा ना मत देखे मैडम हा कि के कहाँ हे, दूसरा वाला रूम में बैठे। मोला फायदा हो गया आज, सब हा ना 8:30 बजे आइस हे, अउ मैं हा ना 11 बजे पहुँचे हूँ, अउ 1 घंटा रहे हूँ, छुट्टी हो गई। नहीं देख पाइस मोला मैडम। वो अत्याचारी पढ़ाई करथे भगवान। नहीं करो अत्याचारी है, आज पहली बार करत हूँ। शादी के बाद लिखे बर बैठे हूँ, मतलब अब अब्बड़ अकन असाइनमेंट, आप मन तो जानते हो संगवारी हो, बीएड में इतना ज़्यादा चोचला रहिथे, पढ़ाई कम, लिखई, कहीं कुछ बनई, अदर एक्टिविटी ज़्यादा रहिथे, पढ़ाई कम रहिथे, है ना? तो वैसने अभी चलत हवे। शादी से पहले भी इतना ज़्यादा काम हो गइस कि मैं असाइनमेंट ला लिखे ही नहीं रहे, वो सबके सब लिख रहे ना हमर क्लास में। पूरा पत्ता भरा देथे, पूरा पत्ता भाई। मैं बस नहीं लिखे हूँ, बाकी सब लिखे। अब मॉडल एग्जाम है, मैं कैसे मैनेज करहूँ, ए हा मोर बर बहुत बड़े चैलेंज हेबे। मैं कहत रहे हूँ, मैं कहत रहे हूँ। कहत रहे हव, कैसे हो गए? तोर हीना बहिनी ल बुला ले घर के बुता करे। ते कॉलेज जाबे, तोर हीना बहिनी ह घर के बुता करे। हाँ, काबर कि मॉडल एग्जाम ऐसे है कि सुबह सुबह 9 से 11 रही, और वो भी कंटिन्यू रही। ओकर बाद मॉडल एग्जाम के बाद फाइनल एग्जाम है। और वैसे बीच मझधार में हो कि मैं कुछ चीज ला छोड़ नहीं सकूँ, है ना, उतना उतना फीस दे हूँ। अगर छोड़ दूँ तो उतना उतना फीस पूरा डूब जाही मोर। और बस मैं नहीं छोड़ना चाहूँगा, काबर कि मोर पापा मोर पीछे बहुत संघर्ष करे हे, मतलब कंटिन्यू मोला लेगे लाने उतना दूर ले पाटन से हमर घर तक, और हमेशा शाम वाम कन लेगे ला आए, त मैं नहीं हे कर सकूँ, ऐसे हे, उतना संघर्ष करे हे मोर पीछे, त मैं नहीं छोड़ सकूँ। तो कौन छोड़े ल कहा था? हाँ, त ओकरे सेती ना मैनेज करत हूँ, जैसे भी है, अब लिखन दे टार तरीका है। हाँ। जॉन डीवी। जैसे भी है, ज्यादा होई ना संगवारी हो, त आप मन रिक्वेस्ट करो आपके जीजा जी ला कि, या फिर जे मन भैया पक्ष से देखत हो, मन अपन भैया ला कि मोला ना जब तक पेपर चलत तब तक मायके छोड़े। काकर काकर राय है मोर मायके छोड़े, तेला बताओ कमेंट कर, है नहीं? ए, मायके छोड़ो। हो पाही, ए? ए, मायके छोड़ो। हाँ। तभे हो पाही, नित नहीं हो पाए। तो के दिन ले रहबे? जब तक पेपर रही। वाह, त नेती किसे करबो? उतना दिन ले किसे करत रहे हो? त तोर एक बाद अब सिस्टम बदल गए ना। नहीं, हो जाही मैनेज अगर करहूँ त, लेकिन वही है संगवारी हो। मैं एक राय दूँ आप सब ला, अगर आप मन पढ़ाई या फिर कुछ काम करत हो, पढ़ाई मतलब जैसे पढ़ाई वगैरह करत हो ना, आप मन के काम अधूरा छूटे त शादी मत करहू। मैं हा तो खैर मैं भी नहीं करना चाहत रहूँ, लेकिन होइस का है कि भाई के होइस ना त साथ में हो जी ऐसे वाला, मतलब मैं जानत रहे सिचुएशन इसने होही ऐसे कहिके, कैसे कर दे, करहूँ मैनेज जैसे भी है। जिंदगी एक किराए का घर है, है नहीं? फूल जीवन में अगर ना मिले तो कांटों से भी निभाना पड़ेगा। सुन ना, सुन ना। हाँ। अइसने तो एक आध ठन गीत सुना दे तो मजा आ जाही। ओ हाँ, अभी नहीं सुना, अभी मैं पढ़ ले, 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 एक ठन, एक ठन। मैं लिखस लिखस नहीं हूँ। मैं श्रोता बन गया हूँ, बैठ गया हूँ मैं, सबसे पहला श्रोता। अब मैं डिमांड करत हूँ गाना के। कोन कोन ला गाना सुनना पसंद हे, आप मन लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। लाइट ला जला दे तो मोला अंधरी बरोबर लाग गया। आओ, चल। लाइट ला बंद करो। ले ना जी। मैं हमेशा जिंदगी जिंदगी वाला गाथों, काबर कि मोला जिंदगी से बहुत ज्यादा मया हवय। चल त एक ठन। अउ वैसने संघर्ष वाला जीवन भी है, तेकर सेती। जिसका जितना हो आंचल यहाँ पर, उसको सौगात उतनी मिलेगी। ला ला ला, ला ला ला, ला ला ला। जिसका जितना हो आंचल यहाँ पर, उसको सौगात उतनी मिलेगी। फूल जीवन में गर ना मिले तो कांटों से भी निभाना पड़ेगा। जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा। जिंदगी गम का सागर भी है, हंस के उस पार जाना पड़ेगा। बस इसमें था। ताली। है अगर दूर मंजिल तो क्या, रास्ता भी है मुश्किल तो क्या। ला ला ला, ला ला ला, ला ला ला, ला ला ला। है अगर दूर मंजिल तो क्या, रास्ता भी हो मुश्किल तो क्या। रात तारों भरी ना मिले तो दिन का दीपक जलाना पड़े। संगवारी हो, ये गाना मन के जो शब्द है ना, वो केवल शब्द ही नहीं है, पूरा जीवन के हर एक मोमेंट झलकथे, हर एक पल झलकथे। मतलब अइसने गाना के जो शब्द रहिथे ना, मन एकदम मन में घर कर देथे। तो ये हरे मालती निषाद, प्रधान भाई। मालती निषाद, हर बोल। मालती निषाद जी, आओ, बैठो कर, बैठो कर, बैठ ना वो। ये हरे हमर भांची। कभी भी चालू हो सकते हैं। मैं, हाँ, इसमें गवा देता हूँ मैडम। तो आप मन ला गाना सुन के कैसे लागिस, आप मन बिल्कुल कमेंट करके बताओ। और ये वीडियो सिलसिला चलते रही सालों साल तक, काबर कि आप मन के मया हमला भरपूर मिलत हे और आप मन ला बढ़िया लगत होही भूपेंद्र मालती ब्लॉग यूट्यूब चैनल है, तो आप मन सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और बेल आइकन ला दबाए बर झन भूलो संगवारी हो। अतके मोर आप मन से अर्जी दीन है। अउ जावत जावत एक ठन नानकुन गीत अउ सुने बर जाबो। हो गे ओ, एक ठन ना। छोटे, छोटे, छोटे। लिख ना पहले। मैं लिखूँ ना था। दे रहे हो संगवारी हो, लिखी के दूसरा पेज, कल दूसरा पेज में लिख दिस। एक ठन छोटे से। ए? का, कहाँ जी? मैं का लिखूँ? मैं का का खावत हे निदुआ? का रे वो? का रे? हैं? का रे? हैं? भेल खा रहे हैं, भेल, भेल। खा रे भेल। भेल मस्त। कौन बना है? मैं बनाता तो भेल एक नंबर लगता। मस्त लगता। कौन कौन भेल खाथो कमेंट करो, अपन घर में बनात हो। हमन तो घरे में बना के खाथन, काबर कि गुपचुप के ठेला है अउ बनाए के हमर तो पेशा है। तो जेन भी मोर हाथ से भेल खाना चाही, ते आहू, कम से कम एक प्लेट के 100 रुपया, एक प्लेट के 100 रुपया। भेल के होटल का रेस्टोरेंट बिजनेस। हमर तो ठेला खुलेच हे जी। ओकर बनाबो ठेला होटल के ना, प्लानिंग हो गे रिहिस गा, दूसरा घेराव कर दिस फेर।